वेलकम बैक नाज़रीन प्रोग्राम जे सिलसिले खे अॻिते वधायूं गुफ़्तगू कयूं था चूंड नतीजनि खां पोइ जेका सूरत हाल आहे पोस्ट इलेक्शन सिनेरियो जेको आहे उन वारे सां असांजी गुफ़्तगू हलंदड़ हुई कॉम्प्रेस सियासत नाम साहब मां चओ त हिकिड़े फ़र्द जी ज़िंदगीअ में वॾे में वॾी सलाहियत हुनजी आहे एतमाद ऐं हिकु फ़र्द खे एतमाद अचे थो महिनत सां ऐं मुसलसिल जाखोड़ सां महिनत जे नतीजे में इंसान में एतमाद पैदा थिए थो महिनत तव्हांजे ख़्याल में कॉम्प्रेस न कई आहे न उन महिनत उन क़िस्म जी विजन भरी महिनत विजन बि हुजे ऐं ओतिरो कम बि हुजे त नतीजा बिल्कुलु ईंदा जेकॾहिं तव्हां सिंध जी बम्बई खां आज़ादी बारे मसइले 1936 खां वठी तव्हां ॾिसंदव त सिंध जी कॉम्प्रेस या वतनदोज़ सियासत जा जो हिकिड़ो बहिरानी कैफ़ियत आहे उहा अॼु ॾींहं ताईं जारी आहे उहे हिकिड़े ॾींहुं उहा उन्हनि जो बिल्कुलु ईअं आहे कंहिं बि इशू ते कंहिं बि तहरीक ते उथनि था रद्द अमल कनि था वरी पोइ सुम्ही था पवनि पोइ जॾहिं वरी को इलेक्शन जो या अहिड़ो को डिसाइसिव मौक़ो थो अचे त वरी तयारु थी था वञनि इन विच में हिकिड़ा हुननि जा जेके गैप्स आहिनि उन गैप्स खे पंहिंजे मुसलसिल पोरे सां हू फिल करण जी कोशिशि नथा कनि नंबर 1 कॉम्प्रेस चवनि था असां जेलनि में विया आहियूं सिंध जे हर ॻोठ हर वाहण हर बस्ती में विया आहियूं कहिड़ो सिंध जो पॉलिटिशियन आहे पीर पगारो हुजे या बेनज़ीर भुट्टो हुजे जेको इन ग्रास रूट लेवल ते वियो हुजे जंहिं लेवल ते मिसाल तौरु रसूल बख्श पली जो वियो हूंदो या जंहिं लेवल ते डॉक्टर कादिर मक्सी वियो हूंदो या जंहिं लेवल ते बशीर कुरैशी जेको आहे पंहिंजो वेंदो हुयो या इन तरह जा ॿिया जेके तंज़ीमूं आहिनि कीअं असां चऊं था त उहो पोरियो नथा कनि ॾिसो न पोरियो जेको पोरियो त अवामी जंहिं सतह ते हो वञनि था उन सतह ते ॿी लीडरशिप त कोन थी वञे मिसाल तौरु ॿी लीडरशिप त पीपल्स पार्टी इहा आहे त जेको बि बेनज़ीर भुट्टो साहिबु आहे या पंहिंजो जेका टॉप जी लीडरशिप आहे उहा त वञी हिकिड़े जलसनि में वञे थी भई बाक़ी त जेको आहे पंहिंजो हेठि ॻोठनि ते हिननि सतह ते उहा ऑपरेट ई कोन्हे जेको पोरियो विजन खां मावरा हूंदो न उन जा नतीजा ईअं हूंदा पाकिस्तान जे क़याम जी सॼी जदोजहद में साईं जी एम सैद अॻियां अॻियां हो पर जॾहिं पाकिस्तान ठहियो ऐं उन जो मुस्लिम लीग जे फल खाइण जो मौक़ो आयो सिंधी माण्हुनि खे प्रोटेक्ट करणु उन्हनि खे शहरनि में आणणु उन्हनि जे लाइ हिकमत मिली ठाहिणु उन्हनि खे हिकिड़े बहितर ज़िंदगी फ़राहम करण जो मौक़ो आयो त साईं जी एम सैद मुस्लिम लीग खां ॿाहिरि थियो ऐं मुस्लिम लीग ते हिकिड़नि मुस्तक़िल मफ़ाद वारनि टोले अचे कब्ज़ो कयो वरी अॻिते हलो जेके बि नंढियूं नंढियूं तहरीकूं हलियूं लिस्टुनि जी तहरीक हुजे साईं मुंहिंजे खे चवां 1 यूनिट जी तहरीक हुजे उन खां अॻिते जेके बि तहरीकूं हलियूं सिंधी ॿोलीअ जी तहरीक हुजे उन्हनि सभिनी न इहो पोरियो थियो पर सिंध सां रिलेटेड कौम सां रिलेटेड हर एस्पेक्ट खे प्रोटेक्ट ठीकु आहे हाणे इन पोरे खे अचीवमेंट में हासिलात में कीअं ट्रांसलेट कजे इहो क्वेश्चन आहे इहो थियो ॿ ॻाल्हियूं तय थियूं त माना पोरियो बि कनि था विजन बि अथनि पोरियो बाक़ी हाणे ट्रांसफॉर्मेशन न ॾिसो न पोरियो ऐं विजन जेकॾहिं गॾु न आहिनि ऐं धार धार आहिनि तव्हां मुसलसिल कमु कंदा रहो पर तव्हां फ्यूचर जे नतीजनि फैज़ ही जेका ॻाल्हि आहे न इलेक्शन जेका वोटनि जी सियासत आहे उनजी डायनामिक्स खे सम्झणो पवंदो असांखे मां पहिरीं ॻाल्हि त इहा करियां कॉम्प्रेस तंज़ीमुनि जूं कमज़ोरियूं कचायूं हुन सां इख़्तिलाफ़ पंहिंजी जाइ ते पर सिंध जिन बुनियादी जेके सिंध जे जियापे जा सुवाल आहिनि उन्हनि ते जेका सिंध जे कॉम्प्रेस धुरियुनि जी महिनत ऐं कमिटमेंट ऐं कुर्बानियूं आहिनि उनखे असांखे एप्रिशिएट करणो इनाम बि इहा ॻाल्हि थो डिनाए नथो करे इनाम इहो थो चवे त हाणे जॾहिं असां इलेक्शन कैंपेन जी ॻाल्हि था कयूं त जॾहिं तव्हां वटि वोटर सां जॾहिं कॉन्टेक्ट जी पॉइंट आहे न उहे विजनरी ऐं कलेक्टिव इंट्रस्ट खां वधीक वोटर जा जेके डे टू डे सर्विस इशूज़ आहिनि न उते कम्युनिकेशन नथी रहे असांजी नेशनलिस्ट पार्टी ऐं आम माण्हू जी पर इमरान ख़ान बि त उन वारे सां का डिलीवरी त न कई आहे न ॾिसो हुन जंहिं सोसाइटी में जंहिं लेवल जो ॿियो ॿुधो न ॿियो अञा इमरान ख़ान जंहिं लेवल जा कैंडिडेट खणी आयो आहे यूथ हुनजी कैंडिडेट जी लिस्ट ॾिसो न हू पावर पॉलिटिक्स जो हिकिड़ो माण्हू आहे नेशनलिस्ट कोन्हे सिंध जी जेके नेशनलिस्ट एलिमेंट आहे उनखे तव्हां ॿी एंगल सां ॾिसो हिकिड़ो पावर पॉलिटिक्स जेको वोट मोबिलाइज़ेशन जेको डायनामिक्स आहे उहो त जिते हाणे ॾिसो न मिसाल हुनखे जेके बि सीटूं KPK में इंडिपेंडेंट तक़रीबन हिकिड़ी गवर्नमेंट ठाहींदो मां तव्हांखे सवेल बि चयो त हाणे हू मेक एंड ब्रेक वारी पॉइंट ते अची वियो आहे जे डिलीवर न कयईं त हुनजो थी सघे थो ठीकु आहे न ही जेको कॉम्प्रेस सियासत जो डिबेकल आहे त हिननि सभ खां वधीक कुर्बानियूं ॾिनियूं आहिनि सभ खां वधीक जीअं तव्हां चयो ट्रेवल कयो आहे माण्हुनि ताईं पहुता आहिनि ही जेको आर्ट आहे त शयुनि खे हाउ टू ट्रांसलेट देम इन टू रियलिटी इहो हिकिड़ो आर्ट आहे भुट्टो साहिबु हो न कॉम्प्रेस त 1969 में जेका 1 यूनिट जी जेका बि सॼी अचीवमेंट कई उहा भुट्टो साहिबु
पाण केश कराए वियो हिकिड़ी शइ एड करियां जेको इनाम चए थो कॉम्परसन जी वञण जे ख़िलाफ़ मूवमेंट सॼे जो भुट्टो साहब वारिस थी वियो माना हुनखे इनकेश कराए वियो बल्कि पोइ सिंध कार्ड खे प्रोमोट ई उन कयो अच्छा अॻिते हली टिपिकली छा थियो आहे नेशनलिस्ट काठियूं मेड़े घरनि तां झोली भरे चांवर मसाला गॾु करे गर्मियुनि में बाहियूं ॿारे देगियूं पचाइनि था जॾहिं ठही तयारु थियूं थियनि त ढकण को अची ॿियो थो लाहे हींअर बिल्कुलु इहो कमु थियो सिंध जे पुठियनि 5 सालनि खां जेके हेॾा शदीद इशू पीपुल्स पार्टीअ जेके सिंध सां मसइला कया पिया रुॻो आख़िरी साल में त कोन कयईं उन अॻिते त फंक्शन लीग हुकूमत जो हिसो हुई उहे त मां चवां थो ठीकु आहे पोइ आख़िर में ॿिटे मिकानी निज़ाम ते जेको पब्लिक मोमेंटम ठहियो हो उहो फंक्शन लीग कोन ठाहियो हुयो बल्कि जॾहिं पंहिंजो पहिरियों जेको फ़ैसिलो थियो हो पंहिंजो बलदियाती निज़ाम जो जेको राज जो अची पंहिंजो बाबर आवाणा ऐलान कयो त फंक्शन लीग हुकूमत खां जुदा न थी सिंध जे नेशनलिस्ट मूवमेंट मोमेंटम ठाहियो ऐं पोइ फंक्शन लीग खे सम्झ में अची वई हुन उनखे स्ट्रेटेजिकली कैप्चर करे वरितो उहो वैक्यूम जेको आहे न मसइलो छा थो थिए सिंधी कॉम्परेस सियासत खां इहा अपॉर्चुनिटी हथनि मां वञे छो थी मूंखे हुनजा 2-3 फैक्टर था नज़र अचनि हिकिड़ो त कॉम्परेस सियासत में जेके माण्हू मौजूदु आहिनि न उनखे पंहिंजे क़िबले खे डिफाइन करिणो पवंदो पब्लिक इमेज जा हुननि सां मसइला आहिनि हुननि सां जनरली जेका कंप्लेन आहे हुननि जे पब्लिक एटीट्यूड जे बारे में छा थो थिए पैसो त जेको हुकूमत जो हिकिड़ो मिनिस्टर थो हिकिड़े ॾींहं में पीपुल्स पार्टीअ जे मिनिस्टर हिकिड़ी सहीअ सां जेके पैसा कमाया हूंदा कॉम्परेस 10 साल जे बते में कोन कमाया हूंदा पर उहे जीअं त पब्लिक टू पब्लिक कॉन्टेक्ट में न आहे न त जेकर माण्हू चवंदा उहो कराची में वेठे सही कीअं अलाए कहिड़े ठीके मां खाधई गवर्नमेंट जो पैसो पर हीअ जेकर तव्हां इंप्रेशन इहो हुजे त हर प्लाट जे बारे में क्वेश्चन मार्क हुजे हर दुकान तां क्वेश्चन मार्क हुजे मां कंहिं हिकिड़ी पार्टी ॻाल्हि नथो कयां जनरल परसेप्शन ऐं उहो परसेप्शन सॼा अजाया न आहिनि पर अयाज़ लतीफ़ पलीजा जी पार्टी लाइ त परसेप्शन मां हिकिड़ी ॻाल्हि थो करियां सो कॉम्परेसन खे माण्हू जनरली ब्रेकेट कनि था न हिकिड़े हंधि अच्छा मुख़्तलिफ़ दुनियुनि सां मुख़्तलिफ़ मसइला आहिनि मिसाल तौर जलाल इहो त केस हो जेको अयाज़ लतीफ़ चयो पिया त कासिमाबाद में मां बि आहियां छाकाणि मां बते खोर न हा हा मां उहो त वरी ॿिया बि मसइला मां ॿुधायां हिकिड़ो त परसेप्शन जा मसइला मुख़्तलिफ़ इदारनि पार्टियुनि सां मुख़्तलिफ़ परसेप्शन जा मसइला मिसाल तौर जलाल ममू शाह उन वक़्त में अरबाब रहीम खे सां गॾु पे बीठो जॾहिं अरबाब रहीम माण्हुनि खे ॾिठे न थिए वणियो त हाणे हिन करे माण्हू चयो यार तूं कॉम्परेस सां ई तूं पंहिंजी डायरेक्शन ठीकु कर तूं जीअं सदे जो पुटु आहीं तूं पंहिंजी इंडिपेंडेंट पॉलिटिक्स कर सो हिकिड़ा इहे परसेप्शन जा मसइला आहिनि ॿियो त जेकॾहिं मां अॼु बि सम्झां थो त हू 10 जमायती तारे जुसो थियण बजाए जेकर इहे 3 कॉम्परेस पार्टियूं कॉम्परेसीअ जे पंहिंजे हिकिड़े एजेंडा ते इंडिपेंडेंटली कंटेस्ट कनि हा पोइ जे हाराए बि वञनि हा हाराइण खां बुरी शइ थोरी आहे इलेक्शन में ही मेन स्ट्रीम डिस्कोर्स जी धुर बंजी आहे सभ खां वॾी इंपॉर्टेंट हुनजी जेका अचीवमेंट आहे तव्हां अयाज़ लतीफ़ जा रजब में अमण जा वोट ॾिसो एॾा पुअर कोन्हनि की जीअं अॻे पीपुल्स पार्टी चवंदी त ही काउंसलर बि नथा थी सघनि 13 हज़ार वोट मां हिकिड़ी स्टेट ते ॾिठा आहिनि जलाल ममू शाह त अयाज़ जा त 15-16 हज़ार वोट हा मां त ॻाल्हि थो कयां जीअं नतीजा इवॉल्व पे थिया अहिड़ी तरह जलाल ममू शाह जे वोटनि जा त ठीकु ठाक 40 हज़ार वोटनि सो ईअं न आहे त ही को ग्राउंड जा हाणे प्लेयर न आहिनि हाणे हिननि खे स्ट्रेटजी सिर्फ़ु ठीकु करण जी ज़रूरत आहे ऐं फर्स्ट टाइम हुननि पार्लियामेंट्री पॉलिटिक्स खे इन तरह सां कंटेस्ट कयो इहा ॻाल्हि जलाल शाह जा जेके वोट आहिनि न जलाल शाह जे वोट खे अगेन उहो आया जेको कासिमाबाद में ऐं हिननि ते जेको डॉक्टर रजब मेमन ऐं जेको अयाज़ लतीफ़ पली जे वोट कया आहिनि जेके असांजे जलाल शाह वोट कया आहिनि उन में फ़र्क़ु आहे उहो हुननि जी वरी उहो जेको रिवायती तरह ते डायनेस्टिक जेको वोट थिए थो फैमिली जो वोट थिए पंहिंजे तक में महिनत कई पार्लियामेंट्री पॉलिटिक्स जे हवाले सां था ॻाल्हायूं हुन में त जेके एट द एंड ऑफ द डे छा थो थिए तव्हां कहिड़े बि तरीक़े सां वोट खणो था त तव्हांजी हिकिड़ो इन खां सवाइ जेका आहे मां जेका सवेल ॻाल्हि पे कई त कॉम्परेस त जेको बि पूरो कनि था पंहिंजे क्लियर विजन न हुजण जे करे ऐं पंहिंजे पॉलिटिकल लाइन्स में बिल्कुलु वाज़िह न हुजण जे करे हू उनजो फल हासिलु नथा करे सघनि हाणे मूंखे ॿुधायो त जेकॾहिं कॉम्परेस त जेके पार्लियामानी सियासत में बिलीव कनि था उहे 3-4 ॼणा 6 महीननि जे लाइ साल जे लाइ 5 सालनि जे लाइ 10 सालनि जे लाइ पाण सां गॾु हिकिड़ी अंडरस्टैंडिंग में नथा हली सघनि को इतिहाद ठहे थो भई इहो सिंध क़ौमी इतिहाद खां वठी सिंधी क़ौमी इतिहाद खां वठी ऐं हे जेको आहे सो सिंध बचायो कमेटी ऐं सपना ऐं इन ताईं हिकिड़ी जेका सप खपे जेका टॉलरेंस खपे जेका शयुनि खे अॻिते वठी हले नंबर 1 नंबर 2 तव्हां अयाज़ लतीफ़ अली जी तारीफ़ कई साईं जलाल शाह जी साईं तारीफ़ कई ॿिया बि दोस्त असांजा क़ाबिल एतिराम आहिनि मूंखे इन्हनि मां हिकिड़ो बि सियासतदान ॿुधायो जंहिं शऊरी तौर ते ऐं प्लैनिंग सां रथाबंदी सां पंहिंजे कॉन्स्टिट्यूएंसी में पब्लिक सर्विस जो को वॾो हिकिड़ो पंहिंजो प्रोग्राम शुरू कयो हुजे भाई मां हिकिड़ो तव्हां खां सिंपल मिसाल थो पुछां
सिर्फ़ु पाकिस्तानी पॉलिटिक्स में पब्लिक सर्विस जो जेको तस्वुरु आहे उहो कंहिं वटि हलो हिननि वटि न आहे। भाई हे आहिनि न पीपुल्स पार्टी नून लीग जेके कुझु आहिनि अवाम जे ज़िंदगीअ ते टको पैसो असरअंदाज़ थियनि था न, जाइज़ या नाजाइज़। हुकूमत अचण खां पोइ या न हुकूमत अचण खां पहिरीं हाणे इमरान खान वटि कहिड़ी हुकूमत हुई? इमरान खान पंहिंजे मैसेज में इहे शयूं क्लियर कयूं त मां ही कंदुसि ऐं हुतां जो जेको उहो त ॾिसो न मियांवाली जी यूनिवर्सिटी शौकत खान अस्पताल खे उहो एज़ अ मॉडल ॾिसो, प्रेज़ेंट इहे आहिनि कंदो न, रहियो। हिकिड़ो त आहिनि असांजे मूंखे ॿुधायो त कंहिं बि सियासी धुर पंहिंजे सियासी कम खे समाजी ख़िदमत, हिकिड़ो मां जेको मिसाल तव्हां रहिजी वियो उहो मां इहो थो चवां, कासिमाबाद आहे। कासिमाबाद में का बि क़ौम परस्त या जेका नेशनलिस्ट धुर आहे उहा हिकिड़ो तजुर्बो करे ॾिसे। उहा कासिमाबाद जे कंहिं कोर इशू जिते भत्तो आहे या सफ़ाईअ जो इंतिज़ाम आहे या ॿिया जेके मसइला आहिनि उन्हनि ते स्टैंड वठी ऐं उन्हनि खे थोरो हल करे। गांधी जी तव्हां कांग्रेस पार्टी ते उहा बि हिकिड़ी पेट्रियाटिक जमात हुई न अंग्रेज़नि जे दौर में। गांधी छा कयो त चई त लोअर क्लासिस में वञी उन्हनि जी सर्विस कयो, माण्हू जॾहिं पंहिंजी अखियुनि सां ॾिसंदा त उन ते बिलीव कंदा। हिन महिल ॿियो जेको अहम ॻाल्हि आहे त ट्रस्ट, अंग्रेज़ी में सीइंग इज़ द बिलीविंग। हा ट्रस्ट डेफिसिट आहे। क़ौम परस्त ॻाल्हि सही था कनि पर हिन ॻाल्हि खे हू हक़ीक़त में ट्रांसलेट कंदा या न करे सघंदा, इहे इन ते माण्हू जा इहो छो ॾिसो ट्रस्ट डेफिसिट जा ख़ैर उन ते बि अचूं था। मां हिकिड़ो एग्ज़ाम्पल कोट कयां तव्हांजो सुवाल अचूं था। कासिमाबाद ऐं कंपेयर कयो तव्हां मॉडल खणो ॿियो ॾियारी अमन कमेटी जेका पीपुल्स अमन कमेटी आहे, साॻियूं चार्जिस उन ते भते जूं चार्जिस आहिनि, ज़मीन ते कब्ज़े जूं चार्जिस आहिनि, मिलिटेंसी जूं चार्जिस आहिनि, ब्रूटल किलिंग्स जूं चार्जिस आहिनि। पर ॾियारीअ जे उन पंहिंजे प्रेमिसिस जे अंदरि हू पंहिंजे माण्हुनि खे फुल सिक्योरिटी फराम कनि था। तव्हांखे ख़बर आहे माण्हू चवनि था ॾियारी में हाणे को फ़ोन नथो फुरे सघे जिते हुननि जा इलाइक़ा आहिनि। एटलीस्ट ॾियारीअ जे 5 माण्हुनि खां को माण्हू ते दादागिरी नथो करे सघे। स्टूडेंट्स जा हींअर साइंस मेला कराया अथनि जिते उज़ैर बलोच वञी थो इफ़्तिताह करे। लाइब्रेरियूं पिया था खोलाइनि, सफ़ाई जा ॾिहाड़ा पिया मल्हाइनि, पार्क पिया ठाहिराइनि। हिकिड़ो फुल फ्लेज पब्लिक सर्विस डिलीवरी जो मॉडल खणी हूअं हिननि हींअर इलेक्शन कैंपेन हलाई आहे। छो कासिमाबाद जेको उनजे भेट में ॾही पतीअ जेतिरो नंढड़ो हिसो आहे, ही पार्टियूं तय कनि त ही नथी हुकूमत सफ़ाइयूं करे, असांजा कारकुन 2 ॾींहं हिते तगारियूं खणंदा, पब्लिक इमेज डेवलपमेंट। स्कूल जेके बंदि आहिनि मुंहिंजो कारकुन कलाक पढ़ाईंदो, सिंबॉलिक जेस्चर। कंहिं न्याणीअ खे को हथु लाहे, ही मुंहिंजो कॉन्टेक्ट नंबर आहे, बाबा प्लाट ते कब्ज़ो थिए त तूं लीडर ॻोल्हींदा, आला प्लाट मोटाए ॾे। ईअं छो न थिए त मुंहिंजे का जाइज़ मुंहिंजे हक़ ते का राताओ पए ॾाढाई थिए, तॾहिं बि मां हिकु फ़ोन कयां मूंखे रिलीफ मिले। पब्लिक इमेज बिल्डिंग जे लाइ तव्हांखे पब्लिक सर्विस, जेकर तव्हां वञो था पार्लियामानी पॉलिटिक्स में त पब्लिक सर्विस डिलीवरी मुख़्तलिफ़ शिकलुनि में इम्पॉर्टेंट आहे, उहा डायरेक्शन वठणी पवंदी। आउं एग्री थो कयां इनाम साहिब जे इन सजेशन सां। पर जेका सियासत में ॾिसो न, तव्हां सभु असां सियासत सां दिलचस्प, सियासत में कंहिं बि सियासतदान जो या सियासी पार्टीअ जी सभ खां वॾी मीरास कहिड़ी आहे? साख आहे न। साख त बाबा ही डिलीवर करे सघे थो, ही उहो कमु करे सघे थो। तव्हां साख पंहिंजो इमेज खे जेको आहे सो बहाल कयो, माण्हू ॾिसो त तव्हां ते ट्रस्ट करणु शुरू था कनि ऐं हिकिड़े प्रोसेस सां। हीअ जेका मिसाल तव्हां अॼु मुतहिदा खे वठो, पीपुल्स पार्टीअ खे वठो, का बि जमात हिन स्टेज ते पहुती आहे त उन खे 30 साल 40 साल 25 साल 37 साल ज़रूरु थिया आहिनि। तव्हां हिकिड़ी मुसलसिल कंहिं बि रुख में महिनत कंदा रहो, उनजो नतीजो न मिले, इहो नामुमकिन आहे। तंहिंजे करे छा सबबु नतीजो न मिलियो? मिसाल तौरु जेकॾहिं ॾिसूं था त जेलनि में विया आहिनि, फिज़िकली बाक़ाइदा पाण विढ़िया आहिनि, केतिरनि जाइनि ते प्रोटेक्ट कयो अथव। मिसाल तौरु डॉक्टर कादिर मक्सी साहिबु उहो चवंदो रहियो आहे त असां जॾहिं पंहिंजो लसानी जहिड़ा थिया त असां पंहिंजे माण्हुनि खे प्रोटेक्ट कयोसीं। त माण्हू बि हाणे ॾिसो, माण्हू इहो था एक्सपेक्ट कनि त को क्राइसिस थींदो सिंध जो, हे ॿाहिरि निकिरी ईंदा, तहरीक हलाईंदा, जलसा जुलूस कंदा, बसि। इन खां पोइ त हिन जो पंहिंजो आर्ट आहे न, नेशनलिस्ट क़यादत जो पंहिंजो आर्ट आहे त इन पंहिंजे पोरे खे हूअ कीअं कन्वर्ट करे थी कंहिं वॾी हासिलात। ॿियो फयाज़ कंसिस्टेंसी खपंदी। मुंहिंजो ख़्यालु आहे त कॉम्परस पार्टीज़ जे लाइ हिकिड़ो हाणे हू फ्यूचर में इन कैंपेन में आहिनि, हाणे इन इमेज खे नेक्स्ट 5 साल हुननि खे इहे लर्निंग करे इन सॼे मां हिन खे फेल्यूर नथो सम्झां। ऑनेस्टली ही नेशनलिस्ट पार्टीज़ लाइ हिकिड़ी लर्निंग आहे। डॉक्टर कादिर मक्सी ऐं इहे माण्हू ऑनेस्टली असांखे भले हुननि ते 10 माण्हू इल्ज़ाम ॾियनि, पर असांखे ख़बर आहे असां वदत कौन में रहंदासीं, पॉलिटेक्निक कॉलेज जे भरिसां लंघी न सघंदासीं। इहे जेकॾहिं नेशनलिस्ट पार्टी जा नौजवान वीचारा जेल लठियूं ऐं गोलियूं न खाइनि त असां अॼु अच्छा कपिड़ा पाए हिते वेहण जहिड़ा बि न हुजूं। कराची जे शहर में थिए थी चकरा ॻोठ ते फायरिंग, हुकूमत में वोट ॾींदासीं पीपुल्स पार्टीअ खे, फायरिंग थींदी, पुछंदासीं नेशनलिस्ट किथे आहिनि।
तंहिंजे करे उहे ऐं उहे ईंदा बि सही हुते। ऐं उहे ईंदा आहिनि पंहिंजी ज़िंदगी जा रिस्क खणी। मां इहो त चवां जेका इनाम ॻाल्हि करे थो त हाणे जेकर पार्लियामानी पॉलिटिक्स में वञिणो आहे त उन जा बि लवाज़मात पूरा करणा साईं पवंदा। ऐं मां फ़िलहालु हलूं था न्यूज़ ब्रेक जे लाइ पंहिंजो न्यूज़ स्टूडियो पोइ मोटी अची जेको हीउ सॼो रिज़ल्ट अची विया आहिनि हाणे जेको हुकूमत साज़ी जो अमल थींदो किथे कहिड़े क़िस्म जूं हुकूमतूं ठहंदियूं ऐं उनखे कहिड़ा चैलेंजिस हूंदा उन ते गुफ़्तगू कंदासीं। नाज़रीन असां सां गॾु रहिजो मिलूं था वक़्फ़े खां पोइ। वेलकम बैक नाज़रीन अजत प्रोग्राम जे सिलसिले खे अॻिते वधायूं। गुफ़्तगू जो सिलसिलो हलंदो आहे पोस्ट इलेक्शन जेको सिनेरियो आहे इलेक्शन खां पोइ जो वारी जेका सूरत हाल आहे जेके नतीजा आया आहिनि उन नतीजनि जे हवाले सां ऐं नतीजनि जे अचण जा मुहरिक जेके आहिनि उहे कहिड़ा आहिनि उन ते असां गुफ़्तगू कईसूं न्यूज़ जे वक़्फ़े खां पहिरियों। हाणे असां उन ते गुफ़्तगू कंदासीं त हाणे जेके हिन नतीजनि खां पोइ कहिड़े कहिड़े इलाइक़नि में कहिड़े क़िस्म जूं हुकूमतूं ठही सघनि थियूं, किथे कोआलिशन्स जी ज़रूरत पवंदी ऐं उहे इम्कानी तरह ते कहिड़ियूं कोआलिशन गवर्नमेंट्स ठहंदियूं ऐं जेकॾहिं जिते कोआलिशन जी ज़रूरत न हूंदी त उते कहिड़ियूं हुकूमतूं ठहंदियूं ऐं उनखां पोइ असां इहो कंदासीं त उन्हनि हुकूमत जे लाइ चैलेंजिस कहिड़ा हूंदा। पाकिस्तान जेको हिकिड़े चइनि सूबनि ऐं हिकिड़ी वफ़ाक़ी हुकूमत 5 जॾहिं हुकूमतूं ठही बीहंदियूं त उन्हनि जे विच में इक्वेशन कहिड़ी हूंदी, किथे उहे हिक ॿिए खे इक्वेट कंदा ऐं उहा जेका सूरत हाल आहे मजबूरी तरह सां उहा कीअं हूंदी ऐं ख़ुदि जेका हुकूमतूं ठहंदियूं उन्हनि जे लाइ मर्कज़ी सतह ते जेका हुकूमत ठहंदी उन जे लाइ कहिड़ा चैलेंजिस ऐं इशूज़ हूंदा ऐं सूबाई हुकूमतुनि जे अंदरि जेको आहे जेको सूबनि जे अंदरि जेके आहिनि उन जे लाइ कहिड़ा चैलेंजिस ऐं इशूज़ हूंदा उन ते गुफ़्तगू कयूं था। जी नसीर साहब, नतीजनि खां पोइ कीअं था ॾिसो हुकूमत कीअं ठहंदी? ॿ पासा आहिनि। हिकिड़ो चैलेंज जो पार्ट आहे हुकूमतुनि जो ठहणु ऐं ॿियो आहे हुकूमत जो हलणु। हींअर ताईं जेके नतीजा तक़रीबन हाणे ज़रे घटि अची विया आहिनि सवाइ 2-3 सीटुनि जे उन में जेका लेटेस्ट पोज़ीशन असां वटि अचे पई उन में नवाज़ लीग 125 ते एक्सपेक्टेड आहे त उहो 125 सीटूं मैनेज पई करे। PTI 32 ते आहे। पीपल्स पार्टी अनफॉर्चुनेटली हाणे 3 नंबर ते वञी बीठी आहे 31 ते। जेका अर्थमेटिक्स आहे उहा त ॾाढी अलजबरा सादी आहे त 272 सीटुनि जो ऐवान आहे। हाणे मतिलबु त नून लीग जेका आहे बग़ैर कंहिं जेको कल्ह नवाज़ शरीफ़ साहब खे ख़दशो हुयो त को बैसाखी खपे, बैसाखी खां सवा हुकूमत करण जी जेका हुनजी ख़्वाहिश हुई उहा माना दुआ हुनजी क़बूल। इहा ॾाढी इम्पॉर्टेंट पॉइंट आहे त जेको असां सभिनी पियो चयो त स्प्लिट में ईंदो मैंडेट, उन में ॿियूं पार्टियूं गॾु हूंदियूं, इस्टेब्लिशमेंट उन जे थ्रू मैन्यूवरिंग कंदी। हींअर नवाज़ शरीफ़ सिंगल हैंडेडली हुकूमत ठाहिण जी पोज़ीशन में अची वियो आहे। 31 इंडिपेंडेंट कैंडिडेट आहिनि, 10-12 खपनि उहे ॾाढे आराम सां अची वेंदा। ई फाटा वाटा मां ॿियनि हंधनि तां शमूलियत करे छॾींदा, इहो मसइलो ई कोन्हे। न रुॻो इहो पर मां तव्हांखां अॻियां पियो ॾिसां त हिननि खे 180-181 खपनि वोट जो 2/3 मेजॉरिटी सां डिसीशन मेकिंग मर्ज़ी ई करे सघनि। मूंखे त उहा बि हाणे बिल्कुलु पॉसिबल पियो नज़र अचे। हाणे पंजाब में बि हुकूमत ठाहे वेंदा। पंजाब में बिल्कुलु सेफ हुकूमत आहे। उते त एब्सोल्यूट 200 जे लॻभॻि उन्हनि वटि सीटूं 2/3 ॾाढियूं सिक्योर हुन वटि मेजॉरिटी आहे। हाणे ट्रेंड ॿुधाए थो त KP में ठहंदी PTI जी हुकूमत अलायंस सां। हा न कोalition करिणो पवंदो छो त एब्सोल्यूट मेजॉरिटी कान्हे इसका, पर उते हुनखे मिली वेंदा हम ख़्याल उहे नज़र अचे पियो। ANP सां पीपल्स पार्टी जहिड़ो ई हशर थियो आहे, उहा वाइप आउट थी वई आहे। अच्छा, उनखां पोइ अचूं था बलोचिस्तान में अञा ताईं हिकिड़ो अनसर्टेनिटी आहे, नतीजा कोन था पिया साम्हूं अचनि। काफ़ी हंधनि ते अख़्तर मेंगल बि अदा करे चुको आहे त नतीजा छो रुकिया पिया आहिनि। हाणे बलोचिस्तान जी सिचुएशन अञा वाज़े कोन्हे, तंहिंजे करे उन ते अञा फ़िलहालु थोरो असां कमेंट्स खे फार वाइल पार्क था करियूं। सिंध में ज़ाहिर आहे त पीपल्स पार्टी लॻभॻि ओतिरियूं ई सीटूं वञी मेंटेन कयूं हुन जेतिरियूं हुन 2008 जी इलेक्शन में कयूं। मुंहिंजे नज़र में इहा पीपल्स पार्टी वॾी सक्सेस कई आहे। पीपल्स पार्टीअ लाइ जनरल असां सभिनी जो इम्प्रेशन इहो त शायदि 15-20 सैकड़ो सीटूं लूज़ कंदी। फैक्टर कहिड़ा आहियूं उते असां ॻाल्हाए चुका आहियूं। पर सिंध में हाणे सिचुएशन आहे त पीपल्स पार्टी वटि हिकिड़ी अपॉर्चुनिटी आहे त सिंगल हैंडेडली हुकूमत ठाहे सघे थी। स्ट्रेटेजिक पोज़ीशन अलॻि हूंदी, उहा MQM सां मिलणु चाहे थी नथी चाहे, उहो त कई फैक्टर डिटरमिन कंदा, पर उहो सिंगल हुकूमत ठाहे सघे थी। प्रैक्टिकली छा थींदो जॾहिं हितां खां सूरत अॻिते वधंदी? नवाज़ शरीफ़ खे हिकिड़ो चैलेंज इहो हूंदो त पख्तूनख्वा में हुनजो राइवल पार्टी रूल करे रही हूंदी, सिंध में हुनजी राइवल पार्टी रूल करे रही हूंदी। मां अॻियां जे सीनरियो खे एतिरो स्मूथ नथो पियो ॾिसां, चैलेंजिस ईंदा हुनखे, पर वॾो एडवांटेज छा आहे? पंजाब ऐं फेडरल गवर्नमेंट में ही इज़ फुली इम्पावर्ड। प्रैक्टिकली चओ त ऑपरेशनली पाकिस्तान जो 90 सैकड़ो जो कंट्रोल आयो। प्रैक्टिकल मां अर्थमेटिक नथो चवां। छा थींदो हाणे जेको पंहिंजो जेको कल्ह अल्ताफ़ सेन साहब बि बयानु ॾिनो आहे, मां उन ॾांहुं अचां थो। सिंध में हुनखे मेजर चैलेंज ईंदो। ईंदड़ 5 सालनि लाइ पीपल्स पार्टीअ जो जेको सिंध कार्ड हो उन में बैलेंस लोड थी वियो आहे, जेको ख़ाली थी वियो।
ऐं मूंखे लॻे थो त पीपल्स पार्टी ईंदड़ 5 सालनि लाइ वरी सिंध जी कॉम्प्रेस पार्टी थी उभरंदी। छो हाणे त हाणे हुन वटि ॿियो कुझु करण लाइ कोन्हे। परफॉर्मेंस तव्हां 5 सालनि जी तमामु ख़राबु हुई। पीपल्स पार्टीअ खे हिकिड़ी विंडो मिली वई अथव। जेकर तव्हां मूंखां पुछो पीपल्स पार्टीअ लाइ जेकर को फ्यूचर में स्पेस वञी बचियो आहे, छो त हुनखे वाज़े तौरु चयो पियो वञे त हाणे वारे सिंध जे ॿाहिराड़ीअ जी पार्टी वञी थी आहे। अनफॉर्चुनेटली नंबर्स इन खे कंफर्म पिया कनि। पीपल्स पार्टी वटि अपॉर्चुनिटी ठाहे इन ते था अचूं। वॾी अपॉर्चुनिटी पीपल्स पार्टी वटि गुज़िरियल 5 साल हुई, बदकिस्मती सां उन डिलीवर कोन कयो। सिंधियुनि पॉवर्टी ऑफ चॉइस जे करे पीपल्स पार्टीअ खे वरी आंदो। इहा हिकिड़ी रियलिटी आहे। न परफॉर्मेंस आहे, न हाणे भुट्टो फैक्टर आहे, ही पॉवर्टी ऑफ चॉइसिस जूं। पर इन ॻाल्हि खे सम्झणु घुरिजे त 2002 में ऐं 2008 में PTI जो वजूद ई न हो। अॼु उहा सेकेंड लार्जेस्ट पार्टी थी वई आहे। सो ईअं न आहे त पीपल्स पार्टी सम्झे त वरी 2018 में बि ईअं थी सघंदो। इहो ज़रूरी न आहे त 2018 में ही शइ रिपीट थिए। पीपल्स पार्टीअ खे अपॉर्चुनिटी आहे त ईंदड़ 5 साल में डैमेज रिपेयर करे सिंध में जेके हिननि ॿिटा निज़ाम ऐं जेका टेररिज़म खे प्रोटेक्ट करणु सिंध जे अंदरि, सिंध में वॾेराशाही खे रिवाइवल ॾियणु, ही जेको सिंध सिविल सर्विसिस एक्ट आणे मेरिट जूं धॼियूं उॾाइणु ऐं ज़मीनुनि जे कब्ज़ागिरियूं ऐं ॿेट विकिणणु ऐं इहे जेके सभु बुरा कम हुननि खामख़ कया पिए, उन्हनि खां डिपार्चर करे लिटरली आउं चवां थो मौक़ो अथसि तौबा ताइब जे सिंध जे माण्हुनि जे साम्हूं। माण्हुनि जो महिरबानी वञी मञे सिंध जे माण्हुनि जी जंहिं एॾे कहत जे दौर में हिन पार्टीअ खे हिकिड़ी ॿी अपॉर्चुनिटी ॾिनी आहे। सॼे पाकिस्तान ठुकराए छॾियो आहे हिन पार्टीअ खे, सॼे पाकिस्तान ठुकराए छॾियो आहे। वरी बि इहे सिंध जा माण्हू आहिनि ऐं उनजो मां बदकिस्मत चवंदो हमेशह सिंध जे माण्हुनि पीपल्स पार्टीअ खे अखियुनि में जाइ ॾिनी आहे। एतिरा नाहक करण खां पोइ पीपल्स पार्टी सां हमेशह नॉन ग्रेटफुल रही आहे सिंधी माण्हुनि सां। हाणे इन खे रिपेयर तव्हांजे ख़्याल में ही जेका फॉर्मेशन जेका नसीर साहब ॿुधाए पियो लेसार मोर जेकॾहिं ईअं थिए थो त हुकूमतुनि जे विच में जेको इक्वेशन आहे, मसइलो वफ़ाक़ी हुकूमत सूबाई हुकूमतुनि जे विच में, उहा कीअं हूंदी आहे? तव्हांखे नथो लॻे त हिकिड़ो सेंटीमेंट जनरेट थींदो जेको अॻे पंहिंजो कल्ह जंहिंजो अल्ताफ़ हुसैन साहिबु पंहिंजो इशारो करे छॾियो आहे त ग़ैर पंजाबी पाकिस्तानी जेके आहिनि मुख़्तलिफ़ सूबनि में रहंदड़ उन्हनि जो जेको पंहिंजो राइट्स प्रोटेक्ट थियणु घुरिजनि, हे थियणु घुरिजनि, छा पोइ उहो थींदो? हुकूमतूं जेके आहिनि मरकज़ी हुकूमत सां वरी टग ऑफ वार में हूंदियूं, जीअं मिसाल तौरु 90s में असां ॾिसंदा हुआसीं हिते पीपल्स पार्टी हूंदी। हालांकि इहो पहिरें दफ़े थियो आहे त नवाज़ लीग जी मरकज़ में हुजे ऐं सिंध में हुनजी हुकूमत न हुजे। 2 दफ़ा जॾहिं हुन मरकज़ में हुकूमत कई हुई तॾहिं सिंध में पीपल्स पार्टी जी हुकूमत कान ठही हुई। हाणे हुनजे जॾहिं पीपल्स पार्टी जी हुकूमत हूंदी, छा पीपल्स पार्टी अकेले से हुकूमत ठाहिण खे प्रेफर कंदी या मुतहदा सां गॾिजी हिकिड़ो यूनाइटेड महाज़ ठाहे हुनखे टफ टाइम ॾियणु चाहींदी? छा एक्सपेक्ट था कयो? ॾिसो, मां ही थो सम्झां त सॼे पाकिस्तान जी जेका सियासत आहे उन ते तव्हां नज़र विझाईंदव त इवन नवाज़ लीग तोड़ी जो हिकिड़ी विक्टोरियस पार्टी आहे, पर उहा बि इम्तिहान में आहे। इमरान ख़ान जी पार्टी इम्तिहान में आहे। हिते असां वटि बि मुंहिंजो ख़्यालु आहे त आख़िरी मौक़ो आहे। छो जो हाणे एजेंडा जेका आहे न अवामी मसइला पंहिंजे उन शिदत खे पहुची चुका आहिनि जो माण्हू पंहिंजे ज़िंदगीअ में हिकिड़ी बुनियादी तब्दीली ॾिसणु घुरनि था। माण्हू एजुकेट थिया आहिनि, मीडिया उन्हनि खे एजुकेट कयो आहे, सोशल मीडिया ते माण्हू आया आहिनि, नओं हिकिड़ो दौरु नई विंडो खुली आहे त हाणे सभु पार्टियूं प्रेशर्स में आहिनि। ऐं मां नथो सम्झां त इहा जेका कन्फ्रंटेशन जी पॉलिटिक्स आहे या जेको अल्ताफ़ हुसैन जे बयान ॾांहुं जॾहिं तव्हां इशारो कयो, या इन क़िस्म जी सियासत हाणे वर्क कंदी, छाकाणि जो इहा इन क़िस्म इमरान ख़ान नवाज़ शरीफ़ सां कोऑर्डिनेशन में हूंदो जेकॾहिं KPK मूंखे ईअं थो लॻे त हिकिड़ी क्वालिटेटिव कॉम्पिटिशन थींदी। हाणे इहो नंबर स्कोर करण वारो मसइलो ख़तमु थी वियो। जेको कंदो उहो उन वन दैट विल हैव टू पे द पेनल्टी। तव्हां इलेक्शंस में बि ॾिठो, इलेक्शन में बि हेॾी प्रोपेगेंडा, फलाणो इल्ज़ाम नंबर 32, इल्ज़ाम नंबर 34, इल्ज़ाम छा थियो? माण्हू इन क़िस्म जी हिकिड़ी चीप प्रोपेगेंडा वारी सियासत खे मां हाणे फेडअप थी आहे। हाणे अचूं था, हाणे जेको मिसाल तौरु हुकूमत ठहे थी मरकज़ में नवाज़ शरीफ़ साहिब जी, त उनखे चैलेंजिस ज़ाहिर जॾहिं सिंध जो वॾे में वॾो चैलेंज जेको आहे उहो आहे कराची। छा नवाज़ शरीफ़ पंहिंजे इन कैंपेन में बि चयो आहे त कराची खे मां सेटल करण जी कोशिशि कंदुसि? छा सिंध गवर्नमेंट नवाज़ शरीफ़ जी उन सेटलमेंट में उनजी सपोर्ट कंदी या रेज़िस्टेंस कंदी? छा पोज़ीशन हूंदी? ऐं उहो जेको चैलेंज आहे वफ़ाक़ी हुकूमत लाइ कहिड़ो सीवियर चैलेंज हूंदो? या नवाज़ शरीफ़ हिकु दफ़ो ॿीहर पंहिंजो उनखे सेटल करण जे हुन चकर में पवण खां सवाइ हिन खे छॾे ॾींदो त भले पियो ईअं हले? मूंखे इहो सीनरी पियो लॻे जेको लेट 80s ऐं अर्ली 90s में पंजाब ऐं पीपल्स पार्टीअ जे दौर में हुयो। मथे पीपल्स पार्टी जी हुकूमत हूंदी ऐं पंजाब डिफायंट हुयो, नॉन कोऑपरेटिव हुयो।
तावन न कंदो हुयो। पीपुल्स पार्टी अॻे जेको टोन ऐं टेनर एडॉप्ट कयो आहे, इख़्तियार कयो आहे पुठियां साल खनि खां नवाज़ शरीफ़ जे बारे में, जंहिं क़िस्म जी ही कैंपेन हली, डिस्गस्टिंग ऑनेस्टली। मां पीपुल्स पार्टीअ जहिड़ी हिकिड़ी मैच्योर सियासी जमायत मां इहा कैंपेन एक्सपेक्ट न पई कई, अनफॉर्चुनेट। पर ठीकु आहे, इलेक्शन जो धंधो आहे, उते जंहिं क़िस्म जा माण्हू वेठा आहिनि उहो उअं सोचींदा, उहो उन तरह सां डिज़ाइन कंदा, असां खां या तव्हां खां पुछी कोन कंदा। हाणे नवाज़ शरीफ़ वटि बि अपॉर्चुनिटी आहे। अॻु में छा थियो, नवाज़ शरीफ़ जो सिंध में इमेज ॾाढो टेंटेड रहियो आहे। 90s में जॾहिं बि हुनखे मौक़ा मिलिया ॿ भेरा, हुन सिंध सां पीपुल्स पार्टीअ जी मुखालफ़त में सिंध सां इज्तमाही नाइंसाफ़ी पई कई। केटी बंदर जी रिथाबंद, माण्हुनि जूं नौकरियूं कढणु, यानी इहे शयूं अनफेयर हुयूं जंहिंखे को बि डिफेंड न करे सघंदो। होप इहा आहे त पुठियां 10 सालनि जे प्रोसेस में जेका मैच्योरिटी असां नवाज़ शरीफ़ जी पर्सनैलिटी में ॾिठी आहे, इवन कल्ह जॾहिं मॉडल टाउन जे ॿाहिरां हुन पब्लिक खे एड्रेस पे कयो, हुनखे खटण जी अञा शुरूआती ख़बरुनि खां पोइ ॾाढो मैच्योर ख़िताबु हुयो। फस्ट टाइम हुन पंहिंजे मंशूर में लिखियो त असां पाकिस्तान जी समूरनि ॿोलियुनि खे क़ौमी ॿोलियूं करणु चाहियूं था। बलूचिस्तान में हुनजी इंटरवेंशन ॾाढो हिकिड़ो पॉज़िटिव नज़र पिए आई। त हिकिड़ो असांखे हिकिड़ी नंढड़ी होप जी विंडो थी नज़र अचे त जेकर पंजाब डायरेक्ट पॉलिटिकल रूल में आयो आहे त कराची सेटल थींदो। मां स्पेसिफिक न, कराची सेटल थियणु एॾो आसान कोन्हे, उहो डिपेंड कंदो ॿी हिकिड़े फैक्टर ते। जेकर सिंध में पीपुल्स पार्टी ऐं MQM जो अलायंस थो थिए ऐं ही तय था कनि त कन्फ्रंट करिणो आहे, त पोइ कराची डिस्टर्ब थींदो, पोइ आसान कोन थींदो। पोइ मूं तॾहिं चयो न त पोइ ही जेके सिंध कार्डर में रिचार्ज थी विया आहिनि, उन में वरी बैलेंस लोड थी वियो आहे। अल्ताफ़ हुसैन जी जेको फर्स्ट रिएक्शन आहे, मूंखे लॻे थो हुनजे पुठियां का सीरियस फ्रस्ट्रेशन जो एलिमेंट आहे। उहो असांखे ख़बर न आहे हुनजे बैकग्राउंड में छा आहे। जीअं तव्हां चओ त उहो जेको पंहिंजो प्रेशर टैक्टिस बि थी सघे थो। ॿई पॉसिबिलिटीज़ आहिनि, पर प्रेशर टैक्टिस आहे त ॾाढो इमेच्योर आहे। फर्स्ट स्टेटमेंट अहिड़ी न अचणु घुरिजे त तव्हां पंजाबी तो नारो आहियो तो फलाणा आहियो। ॿी ॻाल्हि हिकिड़ी आहे त तव्हां हीउ सम्झो त हिन दफ़े पीपुल्स पार्टी जंहिं तरीक़े सां सिंध में आई आहे उहो रवायती तरीक़ो कोन्हे, अॻियो कोन्हे। हिन दफ़े तक़रीबन 20 खां 30% पीपुल्स पार्टी पंहिंजूं सीटूं मैनेज कयूं आहिनि इलेक्टेबल्स सां, जेके हर दौर में हेॾे होॾे फिरंदा रहिया आहिनि। उन खां पोइ ॿियूं जेके हुननि जूं हिकिड़ियूं पकियूं सीटूं हुयूं उतां हुननि विन कयो आहे। पंहिंजे कारकर्दगीअ जे बुनियाद ते 2 सीटूं बि अॻिते कोन थी आहे। तंहिंजे करे हाणे पीपुल्स पार्टी जेकॾहिं अगेन इन पैटर्न ते हले थी, डेवलपमेंट नथी करे, सिंध जे एजुकेशन ते ध्यानु नथी ॾे, सिंध जा जेके अनएड्रेस प्रॉब्लम्स आहिनि उन्हनि ते नथी करे, ऐं साॻी कन्फ्रंटेशन जी पॉलिटिक्स अख़्तियार करे थी 90s वारी, त उन मां न को सिंध खे फ़ाइदो पहुचंदो, न को पीपुल्स पार्टी खे पहुचंदो, न को मर्कज़ी सतह ते इन जो फ़ाइदो पहुचंदो। हिन महिल मां सम्झां थो त सॼे पाकिस्तान जे नई इलेक्शन खां पोइ एजेंडा थी वई आहे डेवलपमेंट ऐं डिलीवरी। हाणे जेकॾहिं इन ते ई फोकस नथा कनि ऐं रुगो इन सियासी हुन में रहनि था, ऐं जेका जंहिं स्टेटमेंट ॾांहुं तव्हां इशारो कयो उहा ख़ुदि हिकिड़ी ट्रिगरिंग स्टेटमेंट आहे त जेको आहे सो भाई चङो अॻुवाणी मां थो कयां, अॻुभराई मां थो कयां, छाकाणि जो उन्हनि जो त हाणे जेको आहे सो एतिरो घणो स्टेक ते अची वियो आहे, हुननि खे फेडरल गवर्नमेंट में लाज़मी आहे त को अहिड़ो चांस नथो अचे। सिंध गवर्नमेंट में बि पीपुल्स पार्टी एतिरी मजबूर न आहे जेतिरी पोइ हुकूमत में मजबूरी। मुतहदा जे लाइ सिंध में बि इहो लाज़मी थी वियो आहे त उहो कंहिं बि शर्तनि ते हुनजे गवर्नमेंट जो हिसो रहे, ऐं पीपुल्स पार्टीअ जे लाइ हिकिड़ो खुलियल ऑप्शन थी वियो आहे त उहो हुनखे हिसो बणाए या न बणाए। हाणे इन सूरत हाल में जेकॾहिं इन पॉलिसी ते रिव्यू न थियो ऐं ख़ुदि सिंधी माण्हू इन मां बेज़ार न आहिनि छा, जेका कराची जी सिचुएशन आहे, माण्हू होॾे हिकिड़े लॉ एंड ऑर्डर सिचुएशन लॻी पई आहे, हेॾे दहशतगर्दी लॻी पई आहे। तव्हां सिंध लिटरली ॾिसो त छा थी वई आहे, उहा जेका निसासिक ठही आहे करोड़े अरबे डॉलरनि जे हुन सां सिंध जो उत्तर वारो इलाइक़ो डेवलप थियो आहे, तबाह थियो आहे। हिन सॼी शइ खे रिव्यू करण जी ज़रूरत आहे। नवनि शहरनि जे वॾण जे बजाए पुराणनि शहरनि खे ठीकु करण जी ज़रूरत आहे। इहा हुजणु खपे एजेंडा में। हिकिड़ा 2-3 सीनरियो असांखे ॿिया बि सम्झणु घुरिजनि। थोरो अॻिते था हलूं, 2-4 महीननि खां पोइ ॿियूं कहिड़ियूं डेवलपमेंट्स थींदियूं। जॾहिं नवाज़ शरीफ़ मथे हुकूमत ठाहे बसि कंदो त, ऐं जेकर असां सम्झूं था MQM जेको कन्फ्रंटेशनल मोड में कल्ह असां ॻाल्हाइणु शुरू कयो आहे ऐं नथी हमांगी थिए, त पोइ ज़ाहिर सिंध में गवर्नर बि बदिलजी वेंदो। पोइ ज़ाहिर सॼी ज़िंदगी त गवर्नर, पोइ नवाज़ शरीफ़ खे राइट हूंदो त पंहिंजा गवर्नर आणींदा आहिनि, ऐं पोइ 6-8 महीने प्रेसिडेंट खे आयो। पर इहो त 6-8 महीननि खां पोइ सिनेरियो चेंज थींदो न साईं। प्रेसिडेंट साहब जो बि त मुदो ख़तमु थींदो न हिन साल जे आख़िर में, या कंहिं मूंखे एग्ज़ैक्ट महीनो यादि कोन्हे, पर ज़ाहिर कुझु महीननि जी ॻाल्हि आहे।
मूंखे नथो लॻे त हाणे आसिफ ज़रदारी साहिब एज़ ए प्रेसिडेंट कंटिन्यू थियण वारो आहे। इहो पोइ उनजो फॉलोअप छा थींदो, गवर्नर्स जेको सदर ईंदो गवर्नर बि पंहिंजा आणींदो। तंहिं करे हिकिड़ी अॻियां चेन ऑफ इवेंट्स, मिसाल तौरु हिकिड़ो हाइपोथेटिकल सिनेरियो, मां हिकिड़ो तव्हां सिचुएशन थो पेंट कयां। साईं ॻाल्हि के इलेक्टेबल्स जी न, उहे इलेक्टेबल्स केरु आहिनि जेके 10-10 साल मुशरफ सां वेठा, जेके हर 15 ॾींहं पार्टी बदिलाइण या वफ़ादारी बदिलण लाइ तयारु आहिनि। जॾहिं मथे नवाज़ शरीफ़ एॾो ऑल पावरफुल थी ईंदो त पोइ इन जी बि पॉसिबिलिटी खे रूल आउट न कयो त इतां बि लाइक माइंडेड्स निकिरी पवनि, पेट्रियाट्स निकिरी पवनि। बलूचिस्तान सेटल थींदो ऐं कीअं सेटल थींदो? नवाज़ शरीफ़ साहिबु उन ते काफ़ी ॻाल्हायो आहे, जीअं तव्हां चओ पिया त उन ते इंटरवेंशन बि थियो। हाणे बि जॾहिं इहो मसइलो थियो, अख़्तर मेंगल साहिबु जॾहिं पंहिंजो अचण खां पोइ जॾहिं चयो त भई हिते असांखे ऑपरेट करणु नथो ॾिनो वञे, त ख़ुदि शहबाज शरीफ़ साहिबु हुते विया ऐं इहो थियो। बलूचिस्तान ज़ाहिर आहे त उनजी प्रायोरिटी ते हूंदो, पर बलूचिस्तान जो जेको मामिलो आहे त उहो केतिरे अरसे खां वठी करे सिविलियन इदारनि जी हुते हले ई कोन थी। न, इहो त मां सम्झां थो त गुज़िरियल 5 सालनि में पीपुल्स पार्टी वटि बि अपॉर्चुनिटी हुई, हू हुनखे एड्रेस कोन करे सघिया। हुनजा 2 पार्ट आहिनि, कोशिशि त कई न हुनजा 2 पार्ट। प्रेसिडेंट पहिरियों जेस्चर ॾिनो, उन खां पोइ उन्हनि पैकेज लाइ कयो, हाई कयूं, साईं ॾिसो, ख़ुदि NFC में हुननि जो कयूं। ॻाल्हि ॿुधो, पर बुनियादी ॻाल्हि इहा त जेको ऑपरेशन आहे, जेको अख़्तर मेंगल जेके चलुकात एजेंडा ॾिना हुया, उनमें इहो हो त भई ऑपरेशन बंदि कयो, मसबशुदा लाशुनि जो इंक्वायरी करायो, कंपनसेशन ॾियो ऐं जेके माण्हू मैदान ते आणियो, मिसिंग पर्सन, मतिलबु उहे 2-4 नुक़्ता जेके आहिनि उहे माना सिविलियन गवर्नमेंट जे पास वस में कोन्हनि न। सिविलियन गवर्नमेंट अनअटेंडेड छॾे ॾिनो बलोचिस्तान खे, उनखे सीरियसली अटेंड कोन कयो वियो, या हुननि इंटरवेन करण जी इजाज़त जेकर इजाज़त न ॾिनी त पोइ खणी ॾिसो, हाणे हिकिड़ो माण्हू ऐवान सदर में वेठो हुजे, ऑल पावरफुल, वफ़ाक़ी हुकूमत उन पार्टीअ जी हुजे, हर लिहाज़ खां पावरफुल, सेनेट तव्हां वटि हुजे, पोइ तव्हां चओ फलाणनि करणु न ॾिनो, पोइ ही बलोच चवनि था त पोइ असांजा जेतिरा बि लाश किरिया आहिनि उनजा ज़िम्मेवार उहो माण्हू आहिनि, उहा धुर आहे। पोइ त को चए था ज़ियालक वीचारे थोरे पे चयो त MRD में ऑपरेशन थिए, इहो सिंध जो मार्शल आहे एडमिनिस्ट्रेटर, इन पे तोपूं घुरायूं, बंदूकूं हलायूं, ईअं कोन्ह थींदो। हेड ऑफ द स्टेट, पार्टी दैट रूल्स द कंट्री, मॉरली, एथिकली, प्रोफेशनली, प्रिंसिपली, लीगली, कॉन्स्टिट्यूशनली रेस्पॉन्सिबल आहे। नथे करणु ॾिनो छा थींदो आहे त या त पब्लिकली चयो नथे करणु ॾिनो, पोइ एतिरी वॾी दिलि हुजे, सियासी पार्टी चए था मूंखे नथा मुल्क हलाइण जो, मां नथो हलायां, इक़्तिदार बि बचाइबो, कनि हू ऐं असां चवंदा हुननि पे कयो, ईअं कोन्ह थींदो। ॿियो, जॾहिं बलोचिस्तान खे ही ॾिनियूं वयूं नौकरियूं, NFC अवार्ड, पैकेज, उन्हनि जो उते हशर कड़ो थियो, तव्हां उनजी एंड डिलीवरी ताईं जा रेस्पॉन्सिबल हूंदा आहियो। ईअं न थींदो आहे तॾहिं मूं ॾिना, हाणे फलाणा खाई आहे, रेशानी खाइयो, उमराणी खाइयो त मां छा कयां, ईअं कोन्ह थींदो आहे। मुंहिंजे ख़्याल में वक़फ़ो वठूं था, वक़फ़े खां पोइ मोटी अची गुफ़्तगू नाज़रीन वठूं था वक़फ़ो, वापसि अची प्रोग्राम में सिलसिले गॾु कयो वधाईंदासीं।